आज स्कूल रे असुविधा तो आम किसी जानु खाली फोन कॉल गुटे आसी मो गाँवशाली स्कूल रो मैडम कहूली बोल कहबारू से कहला मते नाई तुम झील दुसु ना केते बेले दुसु ना नाई संध्या 7टा 8टारू दुसु ना कौन तुम घरे जाइए कि बोलिक कहला नाई मैडम आसी ना मतलब नाई आम खोजुचु पाइनु बोलारू से माने कहला नाई तुम आस तुम जमती हेले भी आस बोलिक कहला को आम आइलु गाँव रो आउ मोर सहयोगी भाई मान को भी केत जन को कहली एमती एमती आम झील दुसु ना स्कूल रे थिला जीवा टिके बोला को आइलु आइला बेल को आमको कहले मैडम माने नाई तुम झील दिशी गला कोटी अच्छी नाई छात उपरे अच्छी नाई हेटी अच्छी एमती गोटे 2टा 3टा जगार बुलाइले बुलाइला परे से माने भी आमको डायरेक्टली भीतर को नेले ना झीवर माँ को नहीं गले गोटे सिटी रूम गोटे अच्छी से रूम रे नाई से डेलीवरी हो जाइए बोलिक खाली देखले झील डेलीवरी हो जाइए डेलीवरी केमती है आमे तो किसी जानिनु कि घरे आसिक रोनी आमे तो झील को डाकबा को आइले बोले केते एप्लिकेशन लेखे कर आर साइन थार साइन है जाकर झील को आमको हैंडबार करुले आहरी झील को जे डाकबा को आए तार फोटो भी काढ़ी आका झील को पठाऊले हेले आज हठात एमती खबर केमती कहले बोलिक आम एतकी कहलु जो घटना घटछि काकु दायी बोली मानछन दायी तो आम काकु एबे संदेह करिनु स्कूल रो मैडम मान को आका आम दायी करूछु सार मान को आका दायी करूछु आम काकु दायी करिनु जेते बेले से जो आसामीटा जेते शीघ्र प्रशासन खोजिकी बाहर करबे सेते बेले आम जानी पारबु जे ना ये लोक पय एमती हेछि बोली कहि पारबु एबे आज मो झील सीना गोटे झील एमती है काली को आउ गोटे 2टा झील सेमती हेबे ना बोलिक कौन ग्यारंटी अच्छी कि एबे स्कूल रे गोटे गाँवशाली स्कूल जदि लेडीज रोचंती सेठी लेडीज को गाइड करबा मैडम माने रोचंती से जदि से गाइड करबार ना बोले सरकार को लेखिक दे दिंतु चाकरी छाड़ी दिंतु जदि सतरे सरकार जदि हेइथिबो स्कूल रे एमती घटना हेछि बोले मो से माने जानिचंती जानबे जदि बोले से मानको चाकरी रो बहिष्कार करा मिनट रे स्कूल रो फोन आसीथिला गाँवशाली स्कूल चित्रकोंडा सेठी फोन करथिले मैडम रो ना भी चर्ची मैडम बोलिकी कहले हठात आमको फोन करिक कहले जे तुम झील दुसु ना तांके कहले नाई देवी बांके दुसु ना तुम स्कूल रे जेमती हेले भी माँ को धरिकी आस कहला गुरु मो आमे माइकिना अंड्रा आउ आमर सहयोगी भाई माने गाँव रो लोक बाहरले आइलु आइला बेल को नाई मैटरटा गोटे अलग आड़ को जाइए बोलिकी कहले कौन है मैडम नाई तुम झील डेलीवरी होती पुओ गोटे जन्म कर पुओ ना छुआ छुआ गोटे जन्म करमती खाली कहले छुआ गोटे जन्म देछि आमे सेठी केबे तो जानि नथिलु आम झील ए भलिया अछि कि आज को प्राय तो वर्षे हो जाउछि झील को आमे घरे नहीं रखिनु घरे जदि आमे नहीं रखि थांतु बापा मार दोष भी होता सेठी ये आदिवासी ये लोक कौन जानी बोले माने फायदा उठे थे बोधे 10म परीक्षा दौची मु भी आज सार 12टा 45 मिनिट रे आसी झील मान को देखवाई भी मुसी 12टारे आसी झील मान को एग्जाम विषय रे पचारली केमती भल दियो आगो को केमती बड़ एबे संध्या 9टारे आमको फोन करुचंदी जे तुमर झील दुसु नाई बोली एटी आइला बेल को नाई छुआ जन्म करचंदी बोली एमती कौन है मैडम आमे जानिनु हेले जानबे किए सर एबे आमे न्याय चाहूँ झील जदि आम घरे था आम घरे ए भलिया दुर्घटना होता आमे बापा माँ से दायी आमे तो गोटे हॉस्टेल रे आनी छाड़ीचु हॉस्टेल रे कौन से लॉज ना कौन से गोटे बेपार चली एते सब स्ट्रीट जगार गोटे झील आज हठात गोटे डेलीवरी जदि चित्रकोंडा मंडली रे जदि हेछि बोले एटा कोन लज्जाजनक कथा नुह से बापा माँ केमती धैर्य धरी पारबे सर ए 9 मास जदि हेइ गलानी आमको किए जणैले ना झील भी आमको जणै नहीं कि स्कूल लेडीज रे लेडीज मैडम माने बथिबे से माने भी
ତାଙ୍କର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ କିଛି ପଚାରୁଥିବେ, ଭଲ ମତ ପଚାରୁଥିବେ ନା। এটা ସତ ଘଟଣା ସତ, ଆମେ ଆଖି ଆଗରେ ପୁରା ଦେଖିଲୁ ସାର୍। ଆସାମୀ କେ ସେଟା ତ ଏବେ ଯାଏ ଆମେ ଜାଣିନୁ, ସନ୍ଦେହ ଆମେ କାହାକୁ ବି ଏବେ ଯାଏ ମୁଁ ସନ୍ଦେହର ବାଟ ଖୋଜି ନାହିଁ। ସେଟା ପ୍ରଶାସନକୁ ଆମେ ଜଣାଇବୁ, ଆମର ପୋଲିସ ଆଜ୍ଞା ମାନଙ୍କୁ ବି ଆମେ ଜଣାଇଛୁ ଅଲରେଡି, ସେମାନେ ଖୋଜିକିରି ବାହାର କରିବେ। ନାଇଁ ସେ ସବୁ ମୁଁ ଦେଖି ନାହିଁ, ଖାଲି ଧରିଥିଲେ ଜଣେ ମ୍ୟାଡ଼ାମ ଧରିଥିଲେ, ଆଉ ମୋ ଝିଅକୁ ଗୋଟେ ତାଜର ଘୋଡ଼େଇକିରି ନେଉଥିଲେ, ଏତିକି ଖାଲି ଦେଖିଛୁ। ସେମାନେ ଚିତ୍ରକୋଣ୍ଡା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଏବେ ଆଡମିସନ କରିଛନ୍ତି, ନିଜେ ଥାନା ଅଧିକାରୀର ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ନେଇକରି ଆସିଛନ୍ତି। ତେବେ ଆଜି ମୁଁ ଯାହା ଜାଣିଲି ଏଇଟା ସତ। ହଷ୍ଟେଲ ଯେଉଁ ଛାତ୍ରୀ ନିବାସ ଅଛି ସେଥିରେ ଆମର ଜେଣ୍ଟସ୍ ଶିକ୍ଷକ କିମ୍ବା ମାନେ ଶିକ୍ଷକ ବା ଜେଣ୍ଟସ୍ ଲୋକ ଯିବାଟା ଅନୁଚିତ ବା ଇଏ ଅଛି, ନିଷେଧ ଅଛି। ତେଣୁ ଆମେ ସେଟାକୁ ପ୍ରାୟତଃ କମ୍ ଯାଉ। ଏମିତିରେ ମୁଁ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ ରୂପରେ ମାସକୁ ଥରେ କିମ୍ବା 2 ଥର ମୁଁ ଭିଜିଟ୍ରେ ଯାଏ। ଆଉ ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ଏଠି ଏଏନ୍ଏମ୍ ଆଉ ମେଟ୍ରନ୍ ମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ନ୍ୟସ୍ତ କରାଯାଇଛି ସେମାନଙ୍କୁ। ପ୍ରସବ ତ ହେଇଯାଇଛି, ଏବେ ମାଆକୁ ଏବଂ ଛୁଆକୁ ତାର ଯତ୍ନ କିଭଳି ହେବ ସେଥିପାଇଁ ଆମ ସ୍ତରରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିବୁ। ୟାର ଛୁଆର ବାପା ହେଇଥିବ ତାକୁ ନ୍ୟାୟ ଅନୁସାରେ ମାନେ ତାକୁ ଦଣ୍ଡ ବିଧାନ କରାଯିବା ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଠିକ୍ ହେବ। ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ 7ଟା ବେଳକୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରେୟାର କ୍ଲାସ୍ ହେଲା ସେତେବେଳେ ମୁଁ ସେଇଠି ଉପସ୍ଥିତ ବି ଥିଲି। ଆଉ ମୋତେ ଏ ବାବଦରେ ମେଟ୍ରନ୍ ଜଣେଇଲେ ଯେ ନିଖୋଜ ଆମର ଗୋଟେ ଛୁଆ ନିଖୋଜ ଅଛି। ତ ଆମେ ପୁରା ହଷ୍ଟେଲ ପରିସର ବିଲ୍ଡିଂର ତଳ ମହଲାରୁ ଉପର ମହଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଦେଖିଲୁ। ପିଲାମାନଙ୍କ ସିସିଏ ମାନଙ୍କୁ ଲଗାଇ ଆମେ ଯାଞ୍ଚ କଲୁ ଯେ କେଉଁଠି ଅଛି କି ମାନେ ରହିଥିବ କି ୟା ଭିତରେ। ତାପରେ ଆମେ ହଷ୍ଟେଲର ବାହାରେ ମଧ୍ୟ ଆମେ ବାଉଣ୍ଡ୍ରି ଫାଉଣ୍ଡ୍ରି ସବୁ ଖୋଜାଖୋଜି କଲୁ। ତତ୍ପରେ ଶେଷରେ ଆମେ ନିଖୋଜ ଖବରଟା ଥାନାକୁ ଜଣେଇଥିଲୁ। ତାପରେ ଥାନା ଅଧିକାରୀ ତାଙ୍କର କନଷ୍ଟେବଲ କିମ୍ବା ପୋଲିସ ଭାଇଙ୍କୁ ପଠେଇଲେ, ଆଉ ସେମାନେ ମଧ୍ୟ କିଛି ସମୟ ଜଗିଲେ। ତା ଭିତରେ ଆମେ ଖୋଜାଖୋଜି ସିସିଏମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଖୋଜାଖୋଜି କରିବା ପରେ ଉପର ମହଲାରେ ସେ ଥିବା ଜଣାପଡ଼ିଥିଲା। ତାପରେ ଆମର ସିସିଏ ମାନେ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ମହିଳା କର୍ମଚାରୀମାନେ ଯାଇ ସେଠାରେ ତାକୁ ଧରିଲେ ଗୁପ୍ତ ଭାବରେ, ଆମର ଅଜାଣତରେ। ହଁ, ପରିସର ଭିତରେ ଉପର ମହଲାରେ ସମସ୍ତଙ୍କର ଅଜାଣତରେ ସେ ଏକୁଟିଆ ଯାଇକରି ଲୁଚି। ଆମର ମେଟ୍ରନ୍ କହିବା ମୁତାବକ ସେ ପ୍ରତି ମାସରେ ସେ ଡିଷ୍ଟ୍ରିବ୍ୟୁଟ୍ ହୁଏ, ପେଡ୍ ଆମର ଦିଆ ହୁଏ। ତ ପେଡ୍ ସେ ପ୍ରତି ମାସରେ ନେଉଥିଲା। ମେଟ୍ରନ୍ କେବଳ ନୁହଁ, ଏଏନ୍ଏମ୍ର ମଧ୍ୟ ଟିକେ ରହିଛି। ଯେହେତୁ ସେ କେବଳ ଥଣ୍ଡା କାଶ ଜ୍ୱର ଦେଖିଲେ ହେବ ନାହିଁ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରୋଗ କିମ୍ବା ଏଭଳିଆ ସ୍ଥିତିକୁ ମଧ୍ୟ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା ଦରକାର ଥିଲା।